ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि देश के अन्नदाता मन ल ऊर्जादाता बनाए बर खेत मन के बंजर जमीन ऊपर छोटे-छोटे सोलर प्लांट लगाए बर सरकार डहार ले मिलही मदद। सुकमा जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक झन माओवादी मारे गिस, जेखर शव बरामद कर ले गे हे। अउ प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत प्रचलित राशन कार्ड मन के नवीनीकरण कराए बर काली 25 फरवरी आखिरी आय। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि केंद्र सरकार देश के अन्नदाता मन ल ऊर्जादाता घलो बनाना चाहथे। एखर बर उनला खेत मन के बंजर जमीन ऊपर छोटे-छोटे सोलर प्लांट लगाए बर सरकार मदद देवत हे। प्रधानमंत्री ह आज वर्चुअल माध्यम ले छत्तीसगढ़ म करीब 35,000 करोड़ रुपया के 10 ठन परियोजना मन के उद्घाटन, लोकार्पण अउ शिलान्यास करीन। कार्यक्रम ल संबोधित करत हुए प्रधानमंत्री ह किहीन कि केंद्र सरकार के लक्ष्य सौर ऊर्जा के माध्यम ले देश के लोगन मन के बिजली के जरूरत ल पूरा करे के संगे-संग उंखर बिजली बिल ल शून्य करना आय। एखर बर पीएम सूर्य घर योजना शुरू करे गे हे, जेखर तहत हर घर ल सूर्य घर बनाए जाही। एखर ले लोगन मन घर म बिजली बना के न सिर्फ अपन जरूरत ल पूरा कर सकही, बल्कि बिजली बेच के उनला कमाई के एक ठन जरिया घलो मिल सकत हे। एखर ले हर परिवार ल हर बच्छर हजारों रुपया के आमदनी होही। प्रधानमंत्री ह आज छत्तीसगढ़ म जेन परियोजना मन के उद्घाटन, लोकार्पण अउ शिलान्यास वर्चुअल माध्यम ले करीन, ओमा राष्ट्रीय ताप विद्युत निगम, एनटीपीसी, के रायगढ़ म स्थित पावर प्लांट, राजनांदगांव जिला म करीब 450 एकड़ म निर्मित सौर ऊर्जा प्रोजेक्ट, तीन ठन कोल हैंडलिंग परियोजना, रेलवे के सोलर पावर प्लांट अउ फ्लाईओवर के संगे-संग दू ठन सड़क मार्ग घलो शामिल हे। आज जिन परियोजना मन के लोकार्पण, उद्घाटन अउ शिलान्यास होए हे, ओहा प्रत्यक्ष अउ परोक्ष रूप ले बड़ संख्या म रोजगार के अवसर प्रदान करे म घलो महत्वपूर्ण भूमिका निभाही। प्रधानमंत्री ह ए अवसर म विकसित भारत, विकसित छत्तीसगढ़ अभियान के तहत प्रदेश के 90 ले जादा जगह मन म मौजूद करीब 5 लाख लाभार्थी मन ले वर्चुअल गोठबात करीन। कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राज्य सरकार डहार ले करे जात काम मन के जानकारी देवत हुए किहीन कि मोदी के गारंटी के अनुरूप छत्तीसगढ़ ल संवारे के काम तेजी ले होवत हे। ओमन किहीन कि प्रधानमंत्री ह विकसित भारत के निर्माण के लक्ष्य देश के आगू म रखे हे। ये लक्ष्य ल हासिल करे बर छत्तीसगढ़ ह घलो अपन भागीदारी दे बर तैयार हे। विकसित भारत के निर्माण के लक्ष्य ल हासिल करे बर राज्य सरकार ह विकसित छत्तीसगढ़ के निर्माण के लक्ष्य राखे हे। श्री रामलला दर्शन योजना बर छत्तीसगढ़ ले अयोध्या तक चलाए जात विशेष ट्रेन हर सप्ताह चलही। 12 कोच वाले ए ट्रेन म एक घांव म करीब 850 श्रद्धालु श्री रामलला के दर्शन बर अयोध्या जा सकही। ये विशेष ट्रेन के संचालन अवइया 5 मार्च ले शुरू होही। ये योजना के तहत छत्तीसगढ़ पर्यटन मंडल अउ आईआरसीटीसी के बीच विशेष ट्रेन चलाए अउ जरूरी व्यवस्था बर काली एमओयू होइस। पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल ह बतइन कि श्री रामलला दर्शन योजना के तहत श्रद्धालु मन बर छत्तीसगढ़ ले अयोध्या जाए, उहां रेहे, मंदिर दर्शन, नाश्ता अउ खाए के व्यवस्था रही। ओमन बतइन कि अवइया समय म अयोध्या के संगे-संग काशी म भगवान विश्वनाथ अउ प्रयागराज म तीरथ स्थान के दर्शन के व्यवस्था घलो करे जाही। बलौदाबाजार भाटापारा जिला के दामाखेड़ा ला अब कबीर धर्म नगर दामाखेड़ा के नाम ले जाने जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दामाखेड़ा म माघी पुन्नी के अवसर म आयोजित सतगुरु कबीर संत समागम समारोह म ये घोषणा करीन। ये अवसर म मुख्यमंत्री ह किहीन कि दामाखेड़ा के 10 किलोमीटर के परिधि म कोई भी नवा औद्योगिक प्रतिष्ठान शुरू नइ करे जाए। ए दौरान श्री साय ह दामाखेड़ा म स्वीकृत 22 करोड़ रुपया ले जादा के लागत ले बनइया कबीर सागर के निर्माण कार्य म तेजी लाए के निर्देश दीन। समारोह म मुख्यमंत्री ह धर्मगुरु पंथ श्री प्रकाश मुनि नाम साहेब ले छत्तीसगढ़ के तरक्की अउ खुशहाली बर आशीर्वाद लीन। ये मौका म प्रकाश मुनि नाम साहेब ह मुख्यमंत्री के रूप म दामाखेड़ा आगमन बर श्री साय के कबीरपंथी समाज डहार ले आत्मीय स्वागत करीन। सरगुजा जिला के मैनपाट म तीन दिवसीय मैनपाट महोत्सव शुरू होए हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली ये महोत्सव के शुभारंभ करीन। ये अवसर म श्री साय ह किहीन कि मैनपाट ला पर्यटन के दृष्टि ले विकसित करे जाही। राज्य सरकार प्रदेश के सब्बो वर्ग के समावेशी विकास के दिशा म काम करत हे। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह नर्मदापुर म झंडा पार्क के स्थापना बर 1 करोड़ रुपया अउ मैनपाट महोत्सव के आयोजन पर हर बछर 50 लाख रुपया दे के घोषणा करीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुकमा जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म एक झन माओवादी मारे गे हे। मिले जानबा के अनुसार, डीआरजी के जवान मन बुरकलंका इलाका म तलाशी अभियान म निकले रिहिन। इही दौरान माओवादी मन ह जवान मन ऊपर गोलीबारी शुरू कर दिन। जवान मन कोति ले करे गे जवाबी कार्रवाई के बाद माओवादी मन जंगल के फायदा उठाके उहां ले भाग गे। बाद म घटनास्थल के तलाशी के दौरान सुरक्षा बल मन ह एक झिन माओवादी के शव बरामद करिन। प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत प्रचलित राशन कार्ड मन के नवीनीकरण कराए के काली 25 फरवरी आखिरी तिथि आय। प्रदेश म अब तक 66,68,000 ले जादा राशन कार्डधारी मन ह नवीनीकरण बर आवेदन प्रस्तुत करे हें। राशन कार्ड मन के नवीनीकरण बर खाद्य विभाग डहार ले ऐप तैयार करे गे हे। उहें, हितग्राही मन उचित मूल्य के दुकान म घलो जाके ऑनलाइन आवेदन कर सकत हें। वित्त मंत्री ओपी चौधरी के विभाग मन ले संबंधित अनुदान मांग मन ल काली विधानसभा म सर्वसम्मति ले पारित कर दे गिस। श्री चौधरी ह ये अनुदान मांग मन ऊपर होए चर्चा के जवाब देवत हुए किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जेन रणनीति के तहत भारत के अर्थव्यवस्था ल मजबूत करे बर काम करत हे, ओइसने प्रयास छत्तीसगढ़ बर घलो करे जात हे। हम बछर 2047 तक भारत के संगे संग छत्तीसगढ़ ल घलो विकसित राज्य बनाबोन। छत्तीसगढ़ ल 2047 तक विकसित राज्य बनाए बर विजन डॉक्यूमेंट तैयार करे जाही, जेला छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस 1 नवंबर के जनता ल समर्पित करे जाही। एखर नाम अमृतकाल छत्तीसगढ़ विजन 2047 होही। श्री चौधरी ह किहिन कि प्रदेश म शासकीय धन के आय व्यय के दैनिक निगरानी बर एकीकृत वित्तीय प्रबंधन सूचना प्रणाली शुरू करे जाही। संगे संग तकनीकी रिफॉर्म अउ इनोवेशन राज्य के अर्थव्यवस्था ल बढ़ाए के रणनीति ह मूल आधार होही। वित्त मंत्री ह किहिन कि दुर्ग संभाग म नवीन संभागीय वित्त अउ लेखा प्रशिक्षण संस्थान के स्थापना करे जाही। एखर अलावा राज्य के अर्थव्यवस्था के नीति मन के निर्धारण बर छत्तीसगढ़ एडवाइजरी काउंसिल के गठन घलो करे जाही। राजनांदगांव लोकसभा क्षेत्र के सांसद संतोष पांडे ह ग्राम ठाकुर टोला म 32 करोड़ रुपया के लागत ले नवनिर्मित दिव्यांगजन कौशल विकास, पुनर्वास अउ सशक्तिकरण समेकित क्षेत्रीय केंद्र के नवा भवन के उद्घाटन करिन। ये मौका म केंद्रीय सामाजिक न्याय अउ अधिकारिता मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार, केंद्रीय राज्य मंत्री ए नारायण स्वामी अउ छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह वर्चुअल शामिल होइन। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि देश के अन्नदाता मन ल ऊर्जादाता बनाए बर खेत मन के बंजर जमीन ऊपर छोटे-छोटे सोलर प्लांट लगाए बर सरकार डहार ले मिलही मदद। सुकमा जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक झन माओवादी मारे गिस, जेखर शव बरामद कर ले गे हे। अउ प्रदेश म सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत प्रचलित राशन कार्ड मन के नवीनीकरण कराए बर काली 25 फरवरी आखिरी आय। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।